अस्सलाम वालेकुम नाज़रीन। जीअं त अॼु इमरान ख़ान 12 मई 2023 ते इस्लामाबाद हाई कोर्ट में जेको काल्ह सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान इमरान ख़ान जे इस्लामाबाद हाई कोर्ट जे इहाते मां जेको आइडेंटिफिकेशन ब्रांच मां जिते एफिडेविट थींदो आहे उतां जी गिरफ़्तारी खे कलअदम करार ॾींदे गैर क़ानूनी करार ॾींदे हुनखे अॼु 11 बजे इस्लामाबाद हाई कोर्ट में पेश थियण जे लाइ हुकुम थियो त इस्लामाबाद हाई कोर्ट में इमरान ख़ान पेश थिए ऐं अलकादर ट्रस्ट में जंहिं जॻह तां हुनखे गिरफ़्तार कयो साॻी पोज़ीशन बहाल कई हुई त जीअं उतां ई उन ई पोज़ीशन मां यानी ID ब्रांच मां आइडेंटिफिकेशन ब्रांच मां एफिडेविट वारे रूम कमरे मां वरी पंहिंजे अदालती इहाते में अचे, अदालती कमरे में अचे ऐं जेको बि कोर्ट सां वरी फ़ैसिलो कंदो इस्लामाबाद हाई कोर्ट उहो क़बूलु करिणो पवंदो। उन खां बाद में अॼु इमरान ख़ान 11 बजे खां 11:30 तक़रीबन ताईं इस्लामाबाद हाई कोर्ट जे उन साॻी आइडेंटिफिकेशन ब्रांच में सख़्त सिक्योरिटी जे हालति में पहुतो ऐं उन खां बाद में उहो उनखे ख़दशात हुया त कुझु केसिस आहिनि या इस्लामाबाद जी पुलिस जेका आहे पंजाब पुलिस ऐं रेंजर्स वग़ैरह हुनखे वरी बि कंहिं ॿिए नए केस में जेके बि इंतिशार वग़ैरह पैदा थिया जेके PTI डिनाए थी करे लेकिन हुकूमती ऐवाननि जे हवाले सां कुझु इल्ज़ामात इहे आहिनि या ख़बरूं आहिनि त उहे PTI इमरान ख़ान जे चवण ते उहे इंतिशार जेके बि सरकारी इमारतूं वग़ैरह उन्हनि खे जलाओ घेरा जे हवाले सां जेके बि हरकतूं कयूं कानून हथ में खयो उन केस में बि थी सघे थो हुनखे गिरफ़्तार कयो वञे या ॿियो को केस वग़ैरह गवर्नमेंट मरे करे हुनखे गिरफ़्तार करे सघे थी इस्लामाबाद हाई कोर्ट खां। उन हवाले सां बि प्रोटेक्शन बेल जे लाइ बि वकीलनि सां मशवरो कयो ऐं उन में बेल जे हवाले सां बेल प्रोटेक्शन बेल बि दाख़िल कई इस्लामाबाद हाई कोर्ट में। लेकिन सभ खां पहिरियों अॼु इस्लामाबाद हाई कोर्ट इमरान ख़ान जे पेशी थियण खां बैदि ख्वाजा हारिस जेको इमरान ख़ान जो मोस्ट जेको टॉप चॉइस जंहिंखे खणी चइजे त जेको लीडिंग लॉयर आहे उन पंहिंजे आर्ग्यूमेंट तोशा ख़ान केस जे हवाले सां तोशा ख़ान केस जेको आहे उहो इमरान ख़ान जी गिरफ़्तारी वक़्तु जेके चार्ज फ्रेम करण जे हवाले सां इल्ज़ामात लॻाया विया इमरान ख़ान जे वकील जी तरफ़ां त हू ज़बरदस्ती चार्ज फ्रेम करे थो हुन ॿिए ॾींहं ते यानी 13 तारीख़ ते सुभाणे जे लाइ वरी एविडेंस विटनेस वग़ैरह बि घुराए छॾिया आहिनि। इन हवाले सां उन सॼे आर्डर खे चैलेंज कयो इस्लामाबाद हाई कोर्ट में। अॼु इस्लामाबाद हाई कोर्ट जे जेको चीफ जस्टिस आहे उन ते स्टे जारी करे छॾियो ऐं उनखे रोके छॾियो जेके तोशा ख़ान केस जेके ट्रायल जज आहे उनखे त वधीक तव्हां केस खे न हलायो जंहिंसां स्टिल डिस्पोजल ऑफ दी फर्दर प्रोसीडिंग्स ऑफ दी स्टे ऑर्डर जी जेका एप्लीकेशन वग़ैरह जी जेका इस्लामाबाद जे चीफ जस्टिस उन ते स्टे ऑर्डर जारी कयो ऐं उनखे वधीक मज़ीद हलाइण जे हवाले सां जेका थींदी नोटिस वग़ैरह जारी थी वियो आहे। सभ खां पहिरियों त इहा डेवलपमेंट अॼु ई तोशा ख़ान केस जेको आहे अॼु स्टे थी वियो ऐं जेको बाद में मेरिट ते उनखे ॾिठो वेंदो त आया तोशा ख़ान केस जेका आहे ट्रांसफ़र वग़ैरह जे हवाले सां मेरिट जे हवाले सां डिसीशन जेके बि इस्लामाबाद हाई कोर्ट जी इन स्टे जे हवाले सां जेका फर्दर प्रोसीडिंग थींदी उहो टाइम टू टाइम असां पंहिंजे उन वक़्त ते उहो डेट ऑफ हियरिंग जे हवाले सां जेका थी नाज़रीन खे ज़रूरु ॿुधाईंदासीं। उन खां ॿी जेका डेवलपमेंट आहे उहा इमरान ख़ान खे जेके फर्दर केसिस आहिनि उहो 17 तारीख़ ताईं यानी 17 मई ताईं उन कंहिं बि केस में गिरफ़्तार न करण जे हवाले सां डायरेक्शन्स आर्डर पास थी विया आहिनि ऐं मुतलिका जेके अदालतूं आहिनि उन में पेश थी सघंदो ऐं उतां पंहिंजे इंटीरियम बेल वठी करे पंहिंजे फर्दर जेका प्रोसीडिंग्स आहे उन में हली सघंदो यानी इमरान ख़ान खे कंहिं बि तरीक़े सां का बि एजेंसी या पुलिस पंजाब पुलिस इस्लामाबाद पुलिस या गवर्नमेंट जेके बि केसिस वग़ैरह आहिनि उन में कंहिं बि तरीक़े सां गिरफ़्तार नथी करे सघे। इहो हिकिड़ो जस्टिस सिस्टम त माण्हूअ खे फेयर ट्रायल हुजे असिस्ट कोर्ट हुजे यानी उहो आराम सां सही तरीक़े सां पुछी करे पंहिंजो डिफेंस करे सघे न की उनखे कटड़ी में आणे करे उनखे बंदि कमरे में करे ऐं उन खां पंहिंजे मनपसंदि बयान वठण जे हवाले सां पाकिस्तान जे कंहिं बि शहरी सां नाजाइज़ी न थियणु खपे। उनखे राइट टू फेयर ट्रायल जो मौक़ो मिलणु खपे त हू कम से कम 10A आर्टिकल जेको आहे ID पाकिस्तान 1973 जो राइट टू फेयर ट्रायल हर शहरी जो हक़ आहे त उहो पंहिंजे केस खे आज़ादाना तौर ते साफ़ ऐं शफ़ाफ़ तौर ते दिलि पंहिंजो ज़हन दिलि ऐं दिमाग़ खोले करे उनखे फेस करे त कम से कम इन शइ जो कंहिं बि तरीक़े सां को रंज गम या एग्रीवेंस या ग्रीवेंस न हुजे त को मूंखे क़ैद कयो वियो ऐं मूंखे उते टार्चर कयो वियो ऐं मूंखां मनपसंदि जेका आहे सा उहा सुवाल जवाब जे हवाले सां इंट्रोगेशन कई वई ऐं मूं ते मूंखे कंफ्यूज़ करे मूंखे सज़ा जज़ा जो जवाबदार बनायो। इन हवाले सां पाकिस्तान जेका अदालती निज़ाम आहे कल्ह सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान वाज़े करे छॾियो त पाकिस्तान जे कंहिं बि शहरीअ सां नाजाइज़ी थियणु न ॾिनी वेंदी। उन खां बाद में मां इहा शइ वाज़े कंदो अचां त पाकिस्तान जे अंदरि जेको बि माहौल थिए थो पॉलिटिकल पार्टीज़ जे हवाले सां उन में सहाफ़ी बिरादरी जी इमरान रियाज़ खे गिरफ़्तार कयो आहे आफ्ताब इक़बाल खे गिरफ़्तार कयो आहे खोड़ ॿिनि सहाफ़ियुनि जे हवाले सां सोशल मीडिया जा जेके दोस्त आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे थो। लेकिन इहा हिकिड़ो जस्टिस सिस्टम या जेको पार्टी जी जेका गवर्नमेंट जेका हिकमत अमली आहे उहा
उन्हनि जे लाइ माइनस पॉइंट ज़ाहिर करे थी। सहाफ़ी जो कहिड़ो कमु आहे त तव्हां उनखे कंहिं पार्टी सां भली कंहिं पार्टी जे मौक़िफ़ में हू फेवर करे थो उनखे, खोड़ सारी इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया, प्रिंट मीडिया भरी पई आहे PDM गवर्नमेंट जी साराह में, तारीफ़नि में। छा उन ते कंहिं तनक़ीद कई आहे त हीअ ग़लति था कमु कनि? उनजो हिकिड़ो पंहिंजो मौक़िफ़ आहे। इमरान रियाज़ जो, आफ्ताब इक़बाल जो, या खोड़ सारा ॿिया आहिनि, उन सभिनी जो मौक़िफ़ पंहिंजी पंहिंजी जॻह ते आहे। उन मौक़िफ़ जी माण्हूअ खे इज़त हुजणु खपे, उनजी राय जी एतिराम हुजणु खपे, न की उन्हनि खे गिरफ़्तार करे उनजी आवाज़ खे दॿाए वञे। मां सम्झां थो त इन जी जेका गिरफ़्तारी गैरक़ानूनी ग़लति आहे। इंशा ताला मां उमेदु कयां थो त जेका लाहौर हाई कोर्ट आहे, जंहिंमें पिटिशन्स आहिनि इमरान रियाज़ ऐं आफ्ताब इक़बाल साहिब जे हवाले सां, उन्हनि खे कलअदम करार ॾेई गिरफ़्तारीअ खे ऐं गैरक़ानूनी करार ॾेई उन्हनि खे रिहा कयो वेंदो, छाकाणि त हू हिकिड़ो आवाज़ आहिनि पाकिस्तान जो, हींअर क्रीम आहिनि उहे। आफ्ताब इक़बाल साहब हुजे या इमरान रियाज़ हुजे, उहे पाकिस्तान जे अवाम खे शऊर ॾींदा। माण्हू करोड़नि जे तादाद में हुनखे ॿुधंदा, न बल्कि पाकिस्तान में पूरी इंटरनेशनल कम्यूनिटी हुनखे ॿुधे थी। ऐं अहिड़े क़िस्म जी जेका जनरल नॉलेज आहे, इंफॉर्मेशन आहे, ऐं सही ऐं रुख सां जेकॾहिं हुनजी का सम्झाइणी आहे, उहा जेकॾहिं कंहिं दोस्त खे या कंहिं पार्टीअ खे या कंहिं प्लेटफॉर्म खे नथी वणे, त उन जो मक़सदु इहो कोन्हे त हुनजी आवाज़ खे दॿाए वञे। उन खां अलावा मूंखे सभ खां पहिरीं जेका आहे, सभ खां अहम हिकिड़ी शइ जेका सम्झ में अचे थी, उहा इहा ई आहे त जेका मोहम्मद बशीर जेको जज आहे, जेको नैब जो हो, अल कादिर ट्रस्ट जे हवाले सां इमरान ख़ान जो 8 ॾींहंनि जो रिमांड ॾिनो, ऐं जहिड़े तरीक़े सां मोहम्मद बशीर साहब इमरान ख़ान जे उन केस में रिमांड ॾेई करे ऐं उन में जेको पुलिस लाइन में वञी करे पंहिंजी कोड खे उते क़ाइम दाइम रखण जी सघ ऐं कुवत जेको जज साहब रखे थो, मूंखे सिर्फ़ु अॼु इन शइ जी 100% मां सम्झी सघां थो त जेको मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ खे सज़ा ॾिनी, उहो बि साॻियो ई जज साहब मोहम्मद बशीर मलिक साहब। ऐं मोहम्मद बशीर मलिक साहब हुकूमती कंहिं बि रुख जे हवाले सां एतिरो इंट्रस्टेड नथो थी सघे जेतिरो हुन कल्ह इमरान ख़ान जे उन केस में अची करे पुलिस लाइन में उते पंहिंजी कोर्ट खे क़ाइमु इस्टेब्लिश कराए, वरी उहो 8 ॾींहं जो रिमांड ॾिए ऐं वकील साहबनि जे आर्ग्यूमेंट खे रिकॉर्ड ते न आणे, त इन शइ जी वाज़े जेका सम्झ में अचे थी त जेको मोहम्मद मियां नवाज़ शरीफ़ जेको केस हुयो ऐं उन में हुनखे सज़ा ॾिनी, उहा मुंहिंजी राय जे मूजिबि तमामु ग़लति, गैरक़ानूनी ऐं बेबुनियाद हुई। छो त मोहम्मद बशीर मलिक साहब जी जेका कल्ह इहे इमरान ख़ान जे केस में अलकादिर ट्रस्ट में रिमांड जे हवाले सां, इन सॼे प्रोसीडिंग्स जे हवाले सां जेका हालति हुई या प्रोसीडिंग्स हुई, जेका कार्रवाई हुई, उन मां सम्झ में अचे थो त मोहम्मद बशीर मलिक कंहिंजे चवण ते आहे। मोहम्मद बशीर मलिक जेकॾहिं सज़ा ॾिनी मोहम्मद मियां नवाज़ शरीफ़ खे, त उहा बि कंहिंजे चवण ते ॾिनी।